पाए, चाचा जी असां उड्डियो जाना, मामा जी असां उड्डियो जाना, भैया जी असां उड्डियो जाना। साडी लंबी उडारी ए, साडी लंबी उडारी ए, पता नहीं केड़े देस जाना। भैया जी असां उड्डियो जाना, मामा जी असां उड्डियो जाना, चाचा जी असां उड्डियो जाना, बाबल असां उड्डियो जाना। धियां पराया धन लोक आखदे न। रुक्मणी राजा भीष्मक ने जिसी तपस्या करियै, तप करियै पाया, अज्ज अपने हत्थें रुक्मणी गी विदा करा दे। रुक्मणी अपने द्वारकाधीश गी प्राप्त करियै द्वारका च चली गेई। तां लोक आखदे न कि पुत्तर इक घर गी सुआरदे, पर धियां दो। ओह् अपना कुड़ियां चिड़ियां। इस करियै पिता कन्नै बड़ा हिरख होंदा पुत्री दा। पुत्री पिता कन्नै बड़ा हिरख लांदी और पिता धी कन्नै हिरख लांदा, क्योंकि पिता गी पता ऐ कि सब किश पुत्तरें लेई ऐ, धी दी हर ख्वाहिश ओह् पूरी करदा ऐ और करनी बी चाहिदी ऐ। इस करियै जिन्ना पढ़ना चांह्दी इन्नी पढ़ाओ, पर मैं बच्चें गी एह् आखां कि कोई जीवन च ऐसा कदम मत उठाओ जेह्दे कन्नै थुआढ़े पिता गी सर झुकाना पेई जा। एह् जुआनी बड़ी अंधी होंदी। एह् जीवन ऐसा बिताइयै जाओ कि माता पिता जिसलै टोरन न तुसें गी और उं'दे मुंहा दा आवाज निकलै, प्यो दे मुंहा दा आवाज निकलै कि बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। मायके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। मायके की कभी ना याद आए, ससुराल में इतना। मां प्यो ओल्लै दुआइयां देइयै टोरदे न, "पुत्तरी जा, तू सानू सुखी सुखी कीता ना, जा, तुगी तत्ती हवा निं लग्गै, साढ़ा आशीर्वाद ऐ, साढ़ियां दुआवां न, तुगी मायके दी चेता गै निं आवै, याद निं आवै, ससुराल च इन्ना प्यार मिलै।" और जेह्ड़ियां बच्चियां अपने मां प्यो गी नासे धू दिंदियां, मन मन आचरण करदियां, ओह् बी आखदे, "शुक्र ऐ कुतै गेई ऐ, इ'नें ते नक्क बढाई ओड़ना, इ'नें ते दागो दाग कराई ओड़ना, शुक्र ऐ गेई ऐ।" और जेह्ड़े नट्ठियै मां प्यो गी दुखी करियै ब्याह करदे, ओह् कदें निं आखदे कि एह् साढ़ी दुआ ऐ। ओह् आखदी, "कुड़िये, तू सानू दाग लाइयै गेई ऐ ना, ते पुत्तरिये, जदूं तू सुख पागी ते दस्सेआं, साढ़ी बददुआ तुगी लग्गनी लग्गनी ऐ।" एह् मां प्यो दी बददुआ लग्गी जंदी ऐ, जिस मां ने 9 म्हीने जन्म देइयै। कदें मैं जे उं'दे कन्नै नजर मलां ते फिर गिल्लियां होई चुकी दियां न। धी इक रत्न ऐ, इक धन ऐ। पर राजा विश्मक ने बी कन्या टोरी, राजा जनक ने बी धी टोरी। अज्ज रुक्मणी अपने ससुराल च चली गेई। द्वारका बिच जिस बेल्लै रुक्मणी पुज्जी, भगवान कृष्ण द्वारकाधीश रुक्मणी गी पति रूप च प्राप्त होए। और दिक्खो, रुक्मणी ने कृष्ण गी कि'यां पाया? कात्यायनी माता दी पूजा कीती। गोपियें कृष्ण गी अगर पाया ते उ'नें बी कात्यायनी माता दी पूजा कीती। में कल तां, जे हुन ध्याड़ी दी फर्कियै जा दी ते फिर कुसै डाक्टरै गी दस्सो, कोई प्रॉब्लम बी होई सकदी ऐ। माता दी टैंशन लेइयै बेही जाओ कि पता निं कुत्थूं त्रप्पड़ पौने न। जे मते बारी फर्क ऐ ते फिर डाक्टर कोल। जन्म दित्ता ऐ तो एह् दाई। इसी लोक शेरे दे सुर ने उस बच्चे गी किडनैप कीता, जिसलै समुंदर दे विच सुट्टेआ, इक दिन गोदी च पाइयै जेह्ड़ा मछली दी पेट विचों लब्भेआ। नारद जी आए, नारद ने विद्यावती आखेआ, "देवी, तू जाननी है बच्चा कौन?" आखन लगे, "मी नहीं पता कौन है।" तो नारद जी आखन लगे, "देवी, ये तेरा पति है।" इतना कार्य सुआरने वास्ते तेरे पति कामदेव ने शिव जी दी तपस्या भंग कीती ही। शिव जी ने तीसरा नेत्र खोलियै तेरे पति गी भस्म करी ओड़ेआ। बड्डा होई गेआ, क्योंकि ओह् कामदेव दा अवतार ते है। शंबरासुर गी मारियै अपनी पत्नी गी लेइयै जिसलै घर पुज्जेआ बापस द्वारका विच जिसलै पुज्जे, ओल्ले तकर प्यो ने 16 देर रुक्मणी दा ब्याह होने दा बाद च पुत्र होया। शंबरासुर पुत्र गी लेइयै आया, मारने लेई लेइयै गेआ। तां जि'यां एह् बालक गी मछली दे पेट विच जिन्ने दिन रेहा और मछली दे पेट विचा विद्यावती गी मिलेआ और विद्यावती गी लेइयै जिसलै द्वारका च पुज्जे, प्रद्युम्न जुआन होए, इन्नी देर तकर भगवान दे परीक्षित आखदे, "गुरु जी, एह् 16,107 ब्याह जेह्ड़े ने, कुत्थै कुत्थै होए?" अज्ज दी में तुसेंगी कथा जेह्ड़ी सनानी ही, ओह् 16,107 ब्याहें दी चर्चा सनानी ही, सुदामा दी चर्चा सनानी ही, भगवान दे परिजनें दी चर्चा सनानी ही। और फिर मेरी हुन कैह्लां तुस बजाओ ते कसूर तुं'दा। ते हुन फ्ही सड़का दा वर्णन होर होना, ते एह्दी जगह ढोल लेइयै आई जागे फटाफट। मेरा केह् कसूर ऐ? मेरा ते कम्म ऐ, में हुन पूरी कथा थुआढ़े अंदर भरां। ते कोई गल्ल निं, घर जे में लेट होई जागा, नेईं जागा, इत्थै केह्ड़ी मेरी फैक्टरी बंद होई जानी ऐ? बल्लें इत्थूं एह् परले पासै केह् ऐ? बसंतर केह् ऐ? केह् ऐ अग्गें खड्ड केह्ड़ी ऐ? बसंतर गै? हां। बेई, बेई, बेई टप्पनी ते में गेई। बस बेई टप्पनी ते में गेई। कुत्थै भला? कटल ब्राह्मण। हुन साढ़े डाक्टर साहब होर बी जा दे न। एह् रेहा ते सनाई ओड़ो, लामा निं देओ, क्योंकि जि'नें दस्सना उ'नें दस्सी गै लेआ। बड़े अच्छे डाक्टर न, में बी इं'दी सलाह लैती ऐ। अपनी प्रॉब्लम में इ'नेंगी दस्सी और इ'नें मिगी बी बड़ा अच्छा रस्ता दस्सेआ ऐ। ते में उत्थूं समझी गेआ कि जे इ'नें मिगी रस्ता शैल दस्सेआ ते बाकी आह्लें गी केह्ड़ा माड़ा दस्सना ऐ। डाक्टर बी इक भगवान दा दूसरा रूप होंदा ऐ। राम राम। हार ते मिगी पाना चाहिदा हा। जोरदार तालियां। जाओ। और इक गल्ल सुनो, डाक्टर दोआई दिंदे न, परहेज तुसें करना ऐ। तुसें दोआई थ्होई गेई फ्री दी, लिफाफे लेन तुसें भरी, कुसै ने फ्रिज्जै बिच पाई ओड़नी ऐ, कुसै ने फ्रिज्जै दे उप्पर धरी ओड़नी ऐ, खलोंदी ओल्लै जिसलै चार पैहे खर्चे दे होन। फ्ही पता ऐ भी एह्दी में पैहे खर्चियै लेआंदी दी ऐ, ते हून एह् मकाइयै गै सुट्टने आं। इस करियै इस दोआई दी बेकदरी मत करो। जेकर तुसेंगी जरूरत नेईं होग, जुकामा आह्ली लैती ऐ, स्हेई कीता मेरी गुआंढन निशा मारे दी, फटोफट बोतल लेइयै जाओ, "भैन, एह् लैंदी दी, में तेरे लेई दवा लेआंदी दी।" ओह् बी बेचारी खुश होई जाग और दोआई कुतै अर्थ लग्गी जाग। ते जेह्ड़ी कोई नराजगी होग, मेरी पड़ोसन मेरे लेई ते इन्ना किश करा दी, मेरे लेई दोआई लेई, ते दोआई इ'यां निं र'वै ते ओवर डेट होई जा और बाद च तुस नाली च सुट्टो। ठीक ऐ ना? एह् मुफ्त बिच तुसें गी मिला दी ऐ, ते एह्दा मतलब एह् नेईं कि तुस इसी व्यर्थ गुआई ओड़ो। इसदा इस्तेमाल करना ऐ जरूरत अनुसार। तो भगवान दे 16,108 विवाह, सत्त विवाह होर होए। आओ फटाफट इ'नें ब्याहें दी चर्चा करचै ते तौले तौले फिर अपना बोरी बिस्तरा गोल करचै। मेरा दमाग थोह्ड़ा इ'यां घूमा दा ऐ कि बाह्र में ऐटो बिच डीजे दिक्खे पाए दे, ओह् कैह्दे वास्तै न? मी कोई पता निं भई इं'दी सलाह केह् चला दी होंदी, बाद बिच इक्कै बारी सिद्धा अटैक करदे मेरे उप्पर। में फिर फाही फसी जाना। ओह् जेह्ड़े ऐटो बिच डीजे न, ओह् इ'यां गै कुसै ने खरेड़े दे न जां इत्थूं ले न? कोई मिगी पता ते लग्गै भई कैह्दे लेई न ओह् सद्दे दे। ओह् चली गे न, भेजी ओड़े, सद्दे कैह्दे लेई हे? अच्छा, अच्छा, नच्चने लेई। ते मड़ेओ, ओह् जेह्ड़े सद्दे नच्चने लेई, एह् दिक्खो हां, जेह्ड़े लग्गे दे, एह् बी नचाई ओड़दे न। अच्छा, जांडी जाना हा। दिक्खो, विसर्जन च जंदे न। जिसलै अस जल विसर्जन करने आं, काफी ट्रैलियां जंदियां, राम नाम दा थोह्ड़ा प्रभाव होंदा, सनातन दा थोह्ड़ा प्रचार होंदा, इस करियै अस जन्ने आं। पर केईं बारी दिक्खेआ, साढ़े मोटरसाइकिल लेइयै इन्ना उ'नेंगी सरूर होंदा चढ़े दा, ते इक दो बारी एक्सीडेंट लगा होना, ते में दिक्खेआ सारे बने बनाए दे खेल उप्पर पानी फिरी जाना। इक बारी इद्धर कोई सुहांजने दे पारें कथा करा दा हा, 14-15 ट्रैलियां सुहांजने आवा दियां हियां। इक मुड़ा, उद्धरा बी ट्रैलियां आवा दियां, इद्धरा बी ट्रैलियां जा दियां, और बिच आई मोटरसाइकिल तुन्नेआ। मोटरसाइकिल ते बचेआ नेईं, अमां भगवान दी किरपा होई गेई, दोनें ट्रैलियें दे बिच बच्चा बिल्कुल सुरक्षित हा। एह् भगवान दी किरपा होई ते में राम राम करदे कन्नै हत्थ लाई ओड़ेआ। में आखेआ, लास्ट दिन पंगा पेई जंदा। केईं साढ़े ञ्याणे ट्रैलियें उप्पर जिसलै ढोल बज्जा दा होंदा, नचदे, जंप लग्गै, कोई डिग्गी बी सकदा। तो केईं बारी लास्ट दिन परेशानी आई जंदी। और साढ़ा समें जेह्ड़ा उद्धर यात्रा गी बीती जाना, ओह्दे कोला अच्छा ऐ कि बेहियै कोई भगवान दी अस चर्चा सुनी लैचै घड़ी। और विसर्जन करने दा विधान निं ऐ कि अस एह् पानी जेह्ड़ा ऐ भरियै लेआंदा ते उत्थै जाइयै छोड़ना ऐ। एह् जल जेह्ड़ा ऐ ओह् पवित्र होई गेदा, शुद्ध होई गेदा ऐ। 7 दिन जेह्ड़ी भागवत दी कथा होई, उस भागवत दा जेह्ड़ा असर ऐ इस जल बिच ऐ। जल नारायण दा स्वरूप ऐ, तो इस जल कन्नै न्हौना चाहिदा। इस जल दा अभिषेक होऐ। जेह्ड़े जोड़े पूजा च बैठे दे, उं'दे दोनें दे उप्पर जल दा अभिषेक होऐ, फिर इस जल कन्नै स्नान करने दा विधान ऐ। तो साढ़े जंदे न ते न्हौंदे है निं, आखदे ते सारा उतरी जाना जेह्ड़ा बी मले दा ऐ मटीरियल। ते कु'न न्हवै आलस दे मारे दे? हां, कुछ नौजवान बच्चे बिच चलोबियां मारदे न, हुल्ली हुल्ली होंदी ऐ, पर जि'नेंगी न्हौना चाहिदा उत्थै न्हौना निं, उत्थै जाइयै बी पानी त्रोंकदे न। ते में सोचना उत्थै जाइयै त्रोंकना ऐ ते इत्थै बैठे त्रोंको, जेह्ड़े घर नेईं कथा च पुज्जे उं'दे पर त्रोंको, जेह्ड़ा बची जंदा जेल्लै न्हांदे ओ ते ओह्दे कन्नै बाथरूम च जाइयै होर पानी पाइयै न्हाई लैओ ओह्दे कन्नै। एह् जल विसर्जन करने लेई नहीं है, विसर्जन करने दी कोई विधि नहीं है, कलश भरने दी विधि है। पर केईं लोक केईं लोक प्रश्न करदे ओ, आखदे, "महाराज, शास्त्री महाराज होर ते कलश विसर्जन करवांदे हे, फिर तुस क्यों नेईं करांदे?" तो शास्त्री महाराज होरें धर्म जगाया ऐ। शास्त्री महाराज होरें खाली कलश गै विसर्जन नेईं कराए। शास्त्री महाराज होर दिन रात सुत्ते गै नेईं। शास्त्री महाराज होर सवेरै प्रभात फेरी करांदे हे, केईं केईं पिंडें प्रभात फेरी करानी, लोकें गी जगाना। फिर 11 बजे कथा शुरू होंदी ही, तरकालें दे 5 बज्जी जंदे हे। और लोकें गी चाऽ बी हा। ते इस करियै एह् शास्त्री महाराज होरें प्रचार करियै एह् सुत्ते दा धर्म जगाया, सानू जाच दस्सी गै ओड़ी दी ऐ। और शास्त्री महाराज बेल्लै 5-6 घैंटे दी कथा होंदी, 7 घैंटे दी। ते साढ़ी बारी च आई गेई 4 घैंटे दी, ओह्दे बिच बी 2 घैंटे दे भजन, 2 घैंटे दी इद्धरा उद्धरा दी चर्चा, कथा ते होंदी गै नेईं। खाली ढोल धमकड़े बजदे, कैह्लां शैह्लां बजदियां, लोक नच्ची नुच्चियै भांगड़े पाइयै घरै गी चली जंदे, आखदे कथा होई गेई, बड़ा शैल नजारा आया। पर कथा बिच्चा समझेआ केह् ऐ, कथा बिच्चा पाया केह् ऐ, गल्ल एह् मतलब दी ऐ। इस बहुत बहुत मेहरबानी। भंगड़ा लास्ट बिच सारे इत्थै गै पाई लैगे, जेह्ड़ा नौजवानें दा जोश ऐ, ओह् इत्थै प्रगट करी लैगे। इत्थै गै बजङन डीजे, साढ़े मोनू डीजे आह्ले हैन ते हैन, बेस बधाइयै तुहानू नचानगे, कोई गल्ल निं। और इत्थै गै तुहाड़े उप्पर जलाभिषेक होना। भगवान दे 16,107 ब्याह दा होर वर्णन ऐ। दूसरा विवाह भगवान दा जमवंती कन्नै होया। एह् जामावंत दी पुत्री ऐ और एह् जम्मू दी बेटी ऐ। इस करियै भगवान दा दूसरा विवाह जम्मू होया, जमवंतिका दी बेटी कन्नै। तीसरा विवाह भगवान दा सत्यभामा कन्नै होया। 2 बजे में बोलेआ हा ते 3 गे बज्जी। ना तुंदी अद्धी छुट्टी होई, मूंह बी सकाई ओड़ेआ ते दोआई शरीरे रोग आह्ली जेह्ड़ी ऐ, ओह् तुंदे हत्थ बिच पकड़ाई ओड़ी, आई गेई, और जेह्ड़ी मानसिक रोग आह्ली ऐ, ओह् दोआई तुआढ़े कन्न दे अंदरें प्रवेश करा दी ऐ। मूंहा दे रस्ते शरीर दे रोग दी दोआई, कन्न दे रस्ते भव रोग दी दोआई अंदर प्रवेश करा दी ऐ। तो 3 इ'यां गै बज्जी गे। अज्ज दा दिन बड़ा जरूरी दा दिन ऐ और दूरा दूरा सज्जन आए दे न। में बोलेआ हा 2 बजे कन्नै में बाणी गी विश्राम देगा। साढ़े डाक्टर होर दिक्खो दुआ देइयै चली बी गे और में 7 रोजें दी दोआई देई जा दा, हैं, ड्राप पर ड्राप देई जा दा, बदो बदी देई जा दा। तुस छड़का दे नेईं पीना चाह् दे और बदो बदी तुसेंगी, ओह् जि'यां ञ्याणे दी गोडे बिच मां मुंडी ठोकियै ते चिमचा मूंहै च पांदी ऐ ना, इ'यां में बी गोडें च मुंडी ठोकियै चिमचा ठोकियै जा दा। पर हून 7 दिन होई गे, इ'यां थुआढ़े जेह्ड़े चेहरे हे, पैह्ले दिन में दिक्खा दा इ'यां मुरझाए दे हे, अज्ज चेहरे जेह्ड़े समोतरें छन्नी आह्ले दे इ'यां खिले खिले दे लग्गा दे न। तो इ'यां लग्गा दा कि दोआई जेह्ड़ी असर करा दी ऐ। इस दोआई दा पान करदे रवो, तो एह् दोआई थुआढ़े भव रोग गी दूर करने आह्ली ऐ, जन्म मृत्यु दे चक्कर कोला दूर करने आह्ली एह् दोआई ऐ। इस करियै में तुसेंगी भगवान दे ब्याहें दा वर्णन हून थोह्ड़ा संक्षेप बिच गै करना पौना। तो जेह्ड़ा अज्ज आह्ला थोह्ड़ा बहुता दुहार रेही जाग ना, ओह् फिर कुतै मौका मिलग, कुतै इत्थै मिलग थुआढ़े पिंड जां अग्गै पिच्छै कुतै दाएं बाएं मिलग। जे इ'यां नेईं मिलग ते कल कोला जेह्ड़ी कथा होनी ऐ, ओह् तुस लाइव बेहियै घर सुनी लैएओ। उत्थै औने दी कोई लोड़ निं, कम्म निं तुसेंगी त्रोड़ना। और तुसेंगी पता मेरी आदत ऐ जे में बेहियै अक्खां बंद करियै खरा 7 उत्थै बजाई ओड़ां, हैं, ते तुसेंगी फिर देई टप्पियै औना, ते औंदे जंदे तुसेंगी टाइम लग्गना। तुसें अपने घर टीवी लाई लैओ, मोबाइल लाई लैओ, ते ओह्दे बिच बेहियै तुस कथा सुनेओ। तो कथा चलनी ऐ ओह् ऋषि सरिता चैनल उप्पर। एह् जिन्नी कथा होई ऐ, जेह्ड़े तुस इत्थै नच्चे त्रप्पे, जिन्ने बी मन कन्नै कथा एह् चली, एह् तुस अपने घर बेहियै हफ्ता भर दोबारा रिपीट करियै सुनी सकदे ओ मोबाइल च। और अगली कोई दिक्खनी होऐ तो ऋषि सरिता चैनल उप्परा तुसेंगी लब्भी जानी। नेईं पता लग्गै, कुसै ञ्याणे गी आखना कि कड्ढी दे शास्त्री हुंदा चैनल, उप्पर लिखना रिशी, RISHI, Rishi, SARITA, सरिता। ते उत्थै में लब्भी जाना, बुंबला आह्ली पग्ग होनी लाई दी, उसी बल्लें गै सब्सक्राइबर आह्ला सुच्च दबाई लैना। जित्थै जित्थै कथा होग, तुसेंगी पैह्ला मैसेज घर पुज्जी जाना। कम्म त्रोड़ियै दूर निं जाना। फिर ठाकुर जी दी किरपा होग, कुतै लाग्गै लाग्गै होग कथा, ते सुनने गी जरूर आई जाओ। टाइम होऐ तां, नेईं होऐ ते घर बेहियै सुनी लैना। ते जे भगवान दी किरपा होई ते कुतै होई सकदा कुतै अगले साल फिर मौका मिली जा। एह् ते ओह्दी मर्जी ऐ ना, जे उन्नै चाहेआ ते फिर अगले मौका आखना, अगले साल फिर मौका मिलग। ते इस करियै भगवान दा तीसरा विवाह सत्यभामा कन्नै होया। चौथा विवाह भगवान दा जमुना महारानी कन्नै होया। पंजमा विवाह भगवान दा मित्रविंदा कन्नै होया। छेमां विवाह भगवान दा सत्या कन्नै होया। सतमां विवाह भगवान दा भद्रा कन्नै होया। अठमां विवाह भगवान दा लक्ष्मणा कन्नै होया। एह् भगवान दियां अट्ठ मुख्य पटरानियां न। हून इक दा ते तुसेंगी विस्तार कन्नै पता चली गेआ कि रुक्मणी दा कि'यां होया, पर जमवंतिका दा निं पता चलेआ, सत्यभामा दा निं पता चलेआ, मित्रविंदा दा निं पता चलेआ, कलिंदी दा निं पता चलेआ, सत्या दा निं पता चलेआ कि कि'यां कि'यां ब्याह् होए। अट्ठ ब्याह् न जेह्ड़े मुखी न, इ'नेंगी अगर में सनां ते 2 घैंटे दी कथा बिच्च गेई समझो, 2 घैंटे लग्गी जाने बिच्च, 2 निं ते 1.5 ते लग्गी गै जाना। फिर तरकालां पेई जानियां। तो इस करियै अट्ठ जेह्ड़ियां भगवान दियां पटरानियां न, उ'नेंगी मत्था टेकी लैचै। भगवान दे अट्ठ इ'यां ब्याह् होए। इ'नें अट्ठ रानियें दे बिच दो मुख्य रानियां न। इक रानी ऐ जेह्ड़ी ऐ, ओह् ऐ श्री देवी। श्री देवी कु'न ऐ? लक्ष्मी गी श्री देवी आखेआ। एह् लक्ष्मी कु'न ऐ? रुक्मणी, जेह्दा विस्तार कन्नै तुसें ब्याह् दा वर्णन सुनेआ। दूई भगवान दी पटरानी ऐ भू देवी। भू देवी मतलब धरती देवी। एह् जेह्ड़ी धरती माता ऐ, एह् बी कृष्ण दी पत्नी ऐ। सवेरै सवेरै उट्ठो ते धरती दे उप्पर पैर टकाने कोला पैह्लें इसी बंदन करी लैओ। बिस्तर उप्पर लेटे लेटे पैह्लें मत्था टेकी लैओ, फिर पैर टकाओ। एह् भू देवी भगवान दी पत्नी ऐ। अस उठदे उठदे गै भू देवी दे उप्पर गंद लेई पौने आं फैलान। पैह्लें ओह्दे कोला क्षमा प्रार्थना करी लैनी, माफी मंगी लैनी, फिर चरण टकाने। एह् भगवान दी पत्नी ऐ भू देवी, और यही सत्यभामा ऐ। इक बोमासुर नां दे राक्षस हे। बोमासुर मतलब भूमि बिच्चा पैदा होए दे न। तो इ'नें इन्ना आतंक फैलाया, दुनिया भर दियां कुड़ियां किडनैप करियै इक मैह्ल विच इ'नेंगी बंदी बनाइयै रक्खेआ। इ'नें कुतै सुने दा हा कि कृष्ण ने गोपियें कन्नै रासां रचाइयां, ते इस बोमासुर राक्षस ने दुनिया भर दियां कुड़ियां किडनैप करियै इक जेल च बंदी बनाइयां। सोचन लगा, जिस बेल्लै एह् कुड़ियां ज्यादा संख्या च होङन, उसलै में इं'दे कन्नै ब्याह् करगा। 20,000 जां 25,000 जां 51,000 कन्या जिसलै होङन, में इं'दे कन्नै ब्याह् करगा। अजें 16,100 कन्या ही होई दी। भगवान कृष्ण गी जिसलै पता चलेआ तो कृष्ण भगवान ने सत्यभामा कन्नै गल्ल कीती। हून सत्यभामा गी एह् थोड़े सनाया कि ओह् भू देवी दा पुत्तर ऐ, भूमि दा पुत्तर ऐ। कदें इ'यां आखदी ते सत्यभामा ने आखना हा कि स्वामी जी, ओह् ते मेरा गै पुत्तर ऐ, खबरदार इसी निं मारेओ। ते भगवान ने सोचेआ, एह् भू देवी मेरी पत्नी ऐ और एह् भू देवी दा पुत्तर ऐ, मतलब मेरा गै पुत्तर ऐ, एह् पाप फैला दा। भू देवी दा पुत्तर ऐ और इसी ते खत्म करना चाहिदा। तो भगवान ने सत्यभामा कन्नै गल्ल कीती, आखन लगे, देवी, इक ऐसा राक्षस ऐ, एह् निं सनाया कि तेरा पुत्तर ऐ जां भू देवी दा पुत्तर ऐ। उ'नें आखेआ, ऐसा राक्षस ऐ जि'नें दुनिया भर दी कुड़ियें गी किडनैप करियै जेल च बंदी बनाई रक्खे दा। कुड़ियें दे विपरीत आचरण करा दा ऐ। उं'दी बगैर मर्जी दे उं'दे कन्नै जबरदस्ती ब्याह करना चांह्दा ऐ, उ'नेंगी बंदी बनाई रक्खे दा। तो सत्य भगवान कृष्ण मनै च सोचन लगे कि देवी, तेरे सनेचर दी जरूरत ऐ। मनै च सोची लैओ, तेरा ते पुत्तर ऐ, कल गी मारेआ ते तू बिटरी जागी। तो भगवान आखन लगे, अगर तेरा सैहयोग मिगी मिली जा ते उस राक्षस गी मैं मारी सकना। सत्यभामा आखन लगी, अगर मेरा सैहयोग चाहिदा ते सवेरै गै चलो, मैं तुं'दे कन्नै चलनी आं। रथ च बैठे, बोमासुर दी नगरी च जाई ललकारेआ बोमासुर गी। बोमासुर भगवान कन्नै लड़ने गी औंदे न और भगवान रथ दे उप्पर बड़े शांत खड़ोते दे न, क्योंकि शांताकार न भगवान। बोमासुर ने गदा दा प्रहार कीता भगवान दी छाती दे उप्पर, गुरजा दियां मारियां पंज सत्त खिच्चियै। भगवान खड़ोइयै मार खाई जा। सत्यभामा आखन लगी, प्रभु, केह् दिक्खी जा दे मूर्खै गी, मारदे क्यों नहीं, खड़ोइयै मार खाई जा दे? भगवान आखन लगे, आखिरी बार तेरे कोला खुआना हा मैं। तो जि'यां उ'नें आखेआ, इसी क्यों नहीं मारदे? तो भगवान कृष्ण ने इक्कै मुक्का मारेआ रथ दे उप्परा जमीन दे उप्पर। कुड़िया आखन लगी, कृष्णा, हून कुत्थै जागियां अस? निक्की निक्कियां ही ते राक्षस सानू लेआया हा इत्थै, बल सानू रोटी कपड़ा मिली जंदा हा, खाने गी मिली जंदा हा। हून जागियां कुत्थै? क्योंकि दाग ते सानू लग्गी गै गेदा ना कि बोमासुर नां दे राक्षस सानू किडनैप करियै लेई आए दे न। साढ़ा जीवन किन्ना शुद्ध ऐ, किन्ना पवित्र ऐ, ते तुस जानदे ओ, तुस अंतर्जामी ओ, दुनिया थोड़े जानदी ऐ। दुनिया ने सानू दाग ते लाई गै ओड़े दा ना, और एह् दाग सानू लग्गी चुके दा कि अस राक्षस दे रेही चुकी दियां। ते हून साढ़े ब्याह ते होने नेईं, जिंदगी खज्जल खराबी गै। भगवान ने बी सोचेआ कि इ'नेंगी दाग लग्गी गेदा, पर कुड़ियां बेदाग न। राक्षस ने इ'नेंगी किडनैप करियै ते लेआंदे दा, लेकिन इं'दा जीवन पवित्र ऐ, भगवान जानदे न। तो भगवान ने सोचेआ, इं'दे कोल दो ऑप्शन, जां एह् सुसाइड करी लैङन, जां कोई गलत मार्ग पर चली जाङन। सुसाइड करना पाप ऐ और गलत मार्ग पर चलना डबल पाप ऐ। इस करियै भगवान ने आखेआ, तुस केह् चांह्दी ओ, थुआढ़ा केह् विचार ऐ? आखन लगी, अद्धी जिंदगी ते बीती, थोड़ी जेही रेही ऐ। अस चाह्न्ने आं द्वारका दे कोने बिच कुतै सानू जगह मिली जा, थुआढ़े चरणें दी सेवा करदे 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 जिंदगी बिताना चाह्न्ने आं। भगवान कृष्ण ने सोचेआ, अट्ठ ते मेरियां पटरानियां बनी दियां, 16,100 एह् न, इ'नेंगी इ'यां कि'यां में जाइयै रक्खां? कलयुग बिच मेरी लोकें गल्लां करनियां। तो इस करियै भगवान ने दिक्खेआ कि एह् कुड़ियें गी समाज ने ठुकराना ऐ, समाज बिच इं'दी कोई प्रतिष्ठा रौह्नी नेईं, लेकिन इं'दा जीवन शुद्ध ऐ, पवित्र ऐ। तो भगवान ने उ'नेंगी अपनी शरण दित्ती। 16,100 एह् कन्या जेह्ड़ी ऐ भगवान दियां पटरानियां बनियां, भगवान ने इं'दे कन्नै विवाह कीता। इक इक रानी गी इक इक मैह्ल बनाइयै दित्ता। एह् नेईं कि 16,101 रानी इक्कै मैह्लै बिच ठोकी ओड़ी होऐ कि चलो इत्थै रवो। ना, हर इक रानी गी पूरी फैसिलिटी दित्ती, पूरा उ'नेंगी जीने दा अधिकार दित्ता और पूरा उं'दा मान सम्मान कीता और उ'नेंगी अपनियां पटरानियां बनाइयां। जनेहा मैह्ल रुक्मणी गी दित्ता, जनेहा मैह्ल सत्यभामा गी दित्ता, जनेहा मैह्ल जमुना गी दित्ता, जनेहा मैह्ल भगवान ने अट्ठें पटरानी गी दित्ता, इ'यै नेह् 16,100 कन्याएं गी ओहे जे मैह्ल दित्ते। भगवान दे 10-10 पुत्तर न, इक इक कन्या इक इक रानी दे गर्भ विच आंदी। बड़ा बड्डा भगवान दा परिवार ऐ। 16,108 रानियां न, 10-10 पुत्तर ते इक इक कन्या ऐ। साल 15 होई गेआ, लोकें गी सनांदे, लेकिन में कदें कैलकुलेशन नहीं कीती कि भगवान दा परिवार किन्ना बनेआ। क्यों, मैथ मेरा कमजोर ऐ, कैलकुलेशन होंदी ही नहीं। एह् तुस करेओ स्हाब कताब कि केड्डा बड्डा भगवान दा परिवार ऐ, लेकिन भगवान कृष्ण ने सारे परिवार गी संभालियै रक्खे दा ऐ। एड्डा बड्डा परिवार ऐ, इ'नेंगी संभालियै रक्खे दा भगवान ने। टब्बरा दा ख्याल बी रक्खना जरूरी ऐ। जन्म देना गै बड्डी गल्ल नेईं, उ'नेंगी शिक्षा देनी बी बड्डी गल्ल ऐ। भगवान दियां 16,108 पटरानियां न, लेकिन कदें लड़ाई निं होंदी। नारद चोरी चोरी इक बारी द्वारका विच चली गे, एह् दिक्खने वास्तै कि भगवान कृष्ण दे 16,108 ब्याह होए दे, ते रोज पंगा होना, रोज लड़ाई होनी, "तू मेरे मैह्ल च निं आया, तू मेरे कोल निं आया।" रोज लड़ाई पेदी होनी। चोरी चोरी जि'यां गे दिक्खने लेई, पर केह् दिखदे न, जिस मैह्लै विच जान, उत्थै गै कृष्ण नजर आवै। कुतै रुक्मणी कन्नै बैठे दे, कुतै जमवंतिका कन्नै बैठे दे, कुतै सत्यभामा कन्नै बैठे दे, कुतै भोजन करा दे न, कुतै बेहियै सलाह करा दे न, कुतै शयन करा दे न, कुतै पूजा करा दे न, कुतै हवन, कुछ सब अलग-अलग, अलग-अलग मैह्ल दे विच ओही इक कृष्ण 16,108 रूप बनाइयै अपनी-अपनी रानियें दे संग विच रौंह्दे न। और जिस वेले बाहर आंदे द्वारका चा, परतियै इक बनी जंदे। एकम अहम बहुस्याम, बहुस्याम पुनः एकम। ओही इक परमात्मा अनेक रूप बनाइयै लीला करदे न। पूरी रात नारद गी चोरी चोरी झांकदे होई, दिखदे होई, सवेरै लो लग्गी ते फिर भगवान नारद दे सामनै आए। नारद गी मिले और पुच्छेआ, "नारद जी, कि'यां आना होएआ और कु'ल्लै आए ओ तुस?" नारद जी आखले, "प्रभु, थुआड़ी लीला दा कोई पार नेईं। 16,108 के, तुस ते जरे जरे बिच ओ, कण कण दे बिच ओ। तां जे 16,108 रूप बनाइयै में तुसें दस्सी ओड़े, कोई बड्डी गल्ल नेईं, तुस ते जरे जरे बिच ओ, कण कण दे बिच।" भगवान दा एड्डा बड्डा परिवार, पर कदें लड़ाई निं लगदी। और खास करियै भगवान दियां जेह्ड़ियां पत्नियां, ओह् कदें लड़ियां ही नेईं। जे कोई बीमै किम्मै संगरांदी मस्से कुतै कोई लड़ी बी होई जंदी ऐ, कोई कदें कदाले कुतै होई जंदी घ्रिस्ती बिच। लेकिन जेह्ड़ी रुक्मणी ऐ, रुक्मणी कदें बी अपने पति कन्नै लड़ी नेईं, क्योंकि रुक्मणी लक्ष्मी ऐ। और जेह्ड़ी लक्ष्मी ऐ, ओह् अपने पति कन्नै कदें नेईं लड़दी ऐ। और तुंदा जेह्ड़ा ब्याह होया, तुस बी लक्ष्मी दा रूप ओ, तुस लक्ष्मी दा रूप ओ, पति तुंदा विष्णु स्वरूपने बराए, ओह् विष्णु दा रूप ऐ। मेरे ख्याल च तुंदी बी समोत्रे दी छन्नी आह्लें दी कदें लड़ाई नेईं लग्गी होनी। नेईं, मी इन्नी बाकफी नेईं ना, पैह्ले बारी आया ना तुंदे पिंड। इ'यां ते आया दो चार बारी, लेकिन पिंड बिच में पैह्ले बारी आया कथा करन लगा, इन्नी माता भैनें गी मिलां, ते मी इन्नी बाकफी नेईं ऐ ना। हून जे तुंदी लगदी बी होग ते इ'नें सत्तें दिनें च लग्गी निं होनी, ते जे लग्गी दी होनी ते मी केह्ड़ा पता चला दा। में ते दिनें इत्थै व्यस्त रौह्ना, रातीं ओह् दरवाजा बंद करियै उत्थै होन्ना सुत्ते दा। ते जे लगदी बी ऐ ते तुस मिगी बल्लें गै सनाई ओड़ो, में कुसै निं लगा सनान। तुंदे कन्नै वादा करना, सोह् ऐ मेरी, मेरी सोह् निं, मतलब जेह्दी मर्जी सोह् पाई लैओ, में कदें बी कटल जियै निं लगा सनान। तुस सनाई ओड़ो, में कदें लगदी नेईं ऐ, जां लगदी ऐ तुंदी बी? लगदी ऐ? तुंदी कोह्दे कन्नै लगदी? कुड़ी आखै, "लगदी ऐ।" में, "कोह्दे कन्नै लगदी ऐ?" आखै, "मम्मी पापा दी लगदी ऐ।" मम्मी पापा दी लड़ाई लगदी ऐ। चलो, कदें कदालें गै लगदी ऐ, खरी गल्ल ऐ, इ'यां रोज निं लड़ै करै। जेह्ड़ी लक्ष्मी ऐ, ओह् कदें निं लड़दी अपने पति कन्नै। रुक्मणी लक्ष्मी दा स्वरूप ऐ, और भगवान ने इक बारी परीक्षा लैती कि इसी गुस्सा चढ़दा बी ऐ कि नेईं। खूब परीक्षा लैती, भाई इसी गुस्सा चढ़दा ऐ कि नेईं चढ़दा। रुक्मणी गी इन्नी परीक्षा लैने दे बावजूद बी रुक्मणी गी गुस्सा नेईं चढ़ेआ। इस करी जेह्ड़ी नारी ऐ, लक्ष्मी स्वरूप ऐ, पति किश बी बोली ओड़ै, उसी पचाई ओड़ना चाहिदा। जित्थै चार-चार फुलके, पंज-पंज फुलके, दो-दो ढोडे पचाई ओड़ने आं, ते गल्ल बी पची जंदी ऐ। पर नेईं, अस सुनियै राजी नेईं। अग्गें इक स्त्री होंदी ही, इक पुरुष होंदा हा। अज्ज दे समें बिच दोए पुरुष होई गेदे न, स्त्री रेही गै कोई निं ऐ। जनानी बी बंदा बनी गेदी ऐ। इस करियै नारी जेह्ड़ी ऐ, ओह् इक सैह्न शक्ति ऐ। नारी दे अंदर इन्नी सैह्न शक्ति होनी चाहिदी कि ओह् घर गी फटन निं देऐ। जेकर पति किश आखी ओड़ै, पूजा आह्ले पासै चली जाओ, पूजा रूम च चली जाओ, स्टोर च चली जाओ, किचन च चली जाओ, फटाफट पानी दा गलास भरी लैओ, गौ माता दी घाऽ पाने गी चली जाओ, नेईं बोलो, बैलेंस बनी जंदा। सस्स किश आखदी ऐ, तूं मां तुल्य ऐ, पिता तुल्य ऐ, ओह्दे सामनै नेईं बोलो, घर स्वर्ग बनी जंदा। जेह्ड़ी लक्ष्मी होंदी ऐ, ओह्दा एही स्वभाव होंदा। लक्ष्मी कदें बी अपने पति कोला उच्ची आवाज बिच बोलदी नेईं ऐ। और इक गल्ल सुनो, जिस घर दे बिच नारी दी आवाज पति कोला आवाज उच्ची ऐ, मतलब वॉल्यूम ओह्दी थोह्ड़ी जेही ज्यादा ऐ, ते उस घर दे बिच कदें बी सुख शांति रेही गै निं सकदी ऐ। इस करियै नारी दी आवाज पति कोला धीमी होनी चाहिदी। पति अगर जोर कन्नै बोला दा, कोई गल्ल निं, क्योंकि ओह्दी वॉल्यूम 10 उप्पर होनी चाहिदी, पर नारी दी वॉल्यूम इक, दो, इन्नी गै वॉल्यूम अपनी खोह्लनी, एह्दे कोला ज्यादा नेईं। उस घर दे बिच बरगति रौंह्दी, उस घर दे बिच शांति रौंह्दी। और जित्थै नारी दी वॉल्यूम 10 दी पुज्जी जा और बंदे दी 5 उप्पर गै खु'ल्ली दी ऐ, समझी लैना फिर उत्थै रोज महाभारत ऐ। हां, हून मेरे ख्याल च समोत्रें दे छन्नी बिच थुआड़ी वॉल्यूम खु'ल्लन निं लगी। जे खोलदे बी आओ ते वॉल्यूम थुआड़ी घटी जानी ऐ। और एही ते कथा बिच्चा सिक्खना ऐ। और वैसे बी पति थुआड़े श्रेष्ठ न, उं'दा आदर मान करना। पति नारी लेई परमेश्वर ऐ, ओह्दे लेई गुरु बी ऐ और पति देवता बी ऐ। इस करियै पति देव, मतलब अपने पति दा कुसै गी परिचय देना होऐ, कुसै गी मलाना होऐ अपनी स्हेली गी, ते इ'यां गै आखना, "एह् मेरे पति देव न।" देव, देव शब्द जोड़ी ओड़ो। और पत्नी दा कुसै ने कुसै गी परिचय देना होऐ, तो ओह् एह् निं आखै कि मेरी वाइफ ऐ। वाइफ बड़ा भैड़ा शब्द ऐ। किश लोक एह् आखदे जी, मेरे कोल आंदे केईं लोक, "महाराज, एह् साढ़ी मैडम होर न, एह् मेरी मैडम ऐ, एह् मेरे बच्चे।" उसलै ते में नेईं बोलदा, लेकिन फिर मंच उप्परा बोली लैं। मैडम शब्द बी बड़ा भैड़ा शब्द ऐ। स्कूल दे बिच बी कदें बी मैडम गी मैडम मत बोलो। उसी मैडम निं बोलो। पर जेह्ड़ियां पढ़ी लिखी दियां मैडमां, उसी कोई मैडम जी आखै, बड़ी खुश होंदी। कदें इ'यां बी कोई आखै, "मैडम जी नमस्ते," तो बड़ी खुश होंदी कि मिगी मैडम बोलेआ इ'नें। में ते स्कूल पढ़ांदी निं, ऐमें ऐमें गै मिगी मैडम दा दर्जा मिली गेआ। भैड़ा शब्द ऐ मता, मता गै भैड़ा शब्द ऐ। अगर कोई मैडम आखदा, उसी आखना, "खबरदार, दोबारा मैडम बोलेआ, मूंह दूए पासै लाई ओड़गी।" मैडम पता कुसी आखदे न? चलो, केह् पता कोई मैडम बैठी दी होऐ, उसी शौक होऐ खुआने दा मैडम, ते उन्नै आखना, "केह्ड़ी गल्ल बोली?" इस करी रैह्न दे, छड्डो पर। जंदे जंदे कोई दुखी होई जा। वैसे मैडम शब्द भी बड़ा खराब ऐ। एह् में वैसे सुने दा शब्द, हून ओह् नेईं अगर मेरे कोला बदलो, मैडम उसी नेईं, रैह्न दे, फिर कुतै सनागा। पैह्लें तुस मैडम खुआना बंद करी ओड़ो, ते फिर जेल्लै बी कोई आखै मैडम, बिल्कुल निं। और आई दी हून गल्ल, फिर तुसें आखना पता निं केह् होंदा मैडम। मैडम होंदी ऐ ओह् जेह्ड़ी कंजरी बाजार होंदा ना, जि'नें कुड़ियां अग्गें रक्खी दियां होंदियां देह व्यापार करने वास्तै, जि'नें कुड़ियां रक्खी दियां होंदियां, ओह् जेह्ड़ी जि'नें ठेका चुक्के दा होंदा ऐ, उसी मैडम आखदे। अपनी पत्नी गी कदें मैडम मत बोलो कि मेरी मैडम ऐ। जाओ तो एह् आखो कि मेरी धर्म पत्नी ऐ। केह् ऐ? जोरियै बोलो ना, बंदे बोलो। केह् ऐ? धर्म पत्नी ऐ। और धर्म पत्नी कुसी आखदे? जेह्ड़ी धर्म बिच साथ देऐ, जेह्ड़ी धर्म दे बिच सैह्योग करै, उसी धर्म पत्नी आखदे। जो धर्म की ओर ले जाए, जो ईश्वर की ओर ले जाए, उसे धर्म पत्नी कहते हैं। और जो पतन की ओर ले जाए, खाली पतन की ओर ले जाए, तो वो पत्नी है। इस करियै पति खाली पति नहीं ऐ। पति कौन ऐ? पति देव ऐ, पति परमेश्वर ऐ। एह् शब्द साढ़े कटोई गे। हुन पति देव आखने बिच शर्म औंदी। जे तो कोई आखी रहा, "मेरे पति देव न, मेरे पति परमेश्वर न", उसी ते अपनी स्हेलियें गी सनांदे शर्म औंदी ऐ। ओह् ते थोह्ड़ी पढ़ी दी ऐ ना भाई, उसी अंग्रेजें दी पुट्ठ चढ़ी दी, इस करियै ओह् आखदी, "This is my husband, band." इक देसी बैंड, इक फौजी बैंड, एह् केह्ड़ा ऐ? ब्रास बैंड। एह् केह्ड़ा? हैज़बैंड। सवेरै लगदा एह्दा बैंड बज्जन, रातीं तक्कर बज्जा दा ऐ बैंड एह्दा। और जेह्ड़ा रैंह्दा सैंह्दा ओह् जनानी ने ओह्दे आह्ला बैंड बजाई ओड़े दा, इस करी बज्जी गेदा बैंड ओह्दा। कदें-कदें पति देव दा तरस करै करो। सवेरै गे हे, छड्डो परै, थोह्ड़ा बसोई बी लैओ घर, हैं? थोह्ड़ी रैस्ट बी करो, थोह्ड़े दिन छुट्टियां लेई लैओ। देश दी सेवा करी आए ओ, इन्ने साल नौकरी कीती ऐ। जे कुसै दूए मैह्कमे बिच ओ, 60 साल बिताई आए ओ, स्वामी जी, पति देव जी, बस करो हून। हून किन्नी नौकरी करनी होर? 60 साल दे होइयै गौरमैंट ने बी तुसेंगी करी ओड़ेआ रिटायर। रिटायर दा मतलब किसी काम के नहीं, अब जाओ अपने घर, रिटायर होई गे तुस। हैं? पर रिटायर दे बावजूद बी श्री देवी होर आखा दियां, घर किन्नी देर बेह्ले बौह्ना, गुजारा होंदा ऐ? हैं? उसी आखो हून बैठो, 60 साल देई ओड़े न सेवा बिच, 60 साल कमाई कीती ऐ, बड़ा ऐ बच्चें लेई, रौह्ने लेई माड़ा मुट्टा बनी गेदा छप्पड़, बच्चे बी अपने अपने कंढे कनारे होई, हून विश्राम करो। इन्ना चिर होई गेआ, चलो कुसै गुरु दी शरण च जाचै, दोए मिलियै कोई गुरु धारण करी लैचै, दोए मिलियै कोई मंदर जाचै, दोए मिलियै कोई कथा जाचै, दोए मिलियै कोई तीर्थ यात्रा करी लैचै, दोए मिलियै कोई परमात्मा दा भजन करी लैचै, क्योंकि परमात्मा गी बी ते मूंह दस्सना ऐ ना। सरकार ने ते रिटायर करी ओड़ेआ, पर इस संसार बिच्चा पता नहीं कोलै रिटायर होई असें चली जाना। पर किश श्रीमती खड़ोन गै नहीं देना चांह्दियां। ओह् सोचदियां जे घर रेहियै ते फिर प्रतिबंध ऐ, ना ते में कुतै जाई सकदी, ना में कुतै कन्नै बोली सकदी चज्जा दी, रोको टोकी बड़ी। में ते खु'ल्ली चलना चाह्न्नी आं, इस करियै कुतै लग्गे गै रौह्न ते ठीक ऐ। पूरी जिंदगी ब्याह् होने दे बाद जो पैसा, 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 घड़ी बेहियै कोई भजन नहीं करी पाए। पर दंपत्य जीवन कैसा होना चाहिदा? आहा हा, इन्ना जनानी बंदे दा प्रेम होना चाहिदा कि बुढ़ापे बिच बी जिसलै मूंहा च दंद नेईं रौह्न, उस बेल्लै बी इन्ना प्रेम होऐ, इन्ना प्रेम होऐ, इन्ना प्रेम होऐ कि मंदर जाचै इक दूए दी बांह् पकड़ियै। आहा। तीर्थें जाचै इक दूए दी बांह् पकड़ियै, कथा बिच जाचै इक दूए दी बांह् पकड़ियै, तो लगदा ऐ कि वाकया भाई इंदा कोई जोड़े दा प्रेम ऐ। एह् केह् लाया? केह् है? हाँ, हाँ, हाँ। क्या बात, समझी गे ना कि मेरी गै कथा दा नचोड़ कड्ढा दा कैसियो दे उप्पर। इसी आखदे प्रेम। जिसलै शरीर बिच ताकत नेईं बी रवै, इक दूए दा सहायक बनियै चलना। पर जिसलै ताकत नेईं रौंह्दी ना, टब्बर गै बक्ख करी ओड़दा। बुड्ढी रवै निक्के कोल, बुड्ढा रवै बड्डे कोल। बुड्ढी रवै ग्रां बिच, बुड्ढा चली जा शैह्र, मझले पुत्तरै कोल। धियां पुत्तर गै बक्ख करी ओड़दे। जिंदगी भर पैसा कमाने बिच बक्ख, जिसलै पैसा कमाइयै अपने फर्ज दा पूरे कीते ते टब्बरै ने करी ओड़ेआ बक्ख, और इक ना इक दिन फिर होई गे बक्ख। तो जीवन कैह्दे लेई बिताया फिर? इस करियै दोए कट्ठे रेहियै जीवन दे अंतिम क्षण विच अगर परमात्मा दा भजन ओल्लै भी करी लेआ, तो भी जीवन सफल होई गेआ महाराज। इस करियै रिटायर इत्थूं दा ते होए, पर भलेआं गै रिटायर होने कोला पैह्लें, अक्खां बंद होने कोला पैह्लें इक बारी परमात्मा दी याद विच अक्खां खु'ल्ली जान, तो साढ़ा जीवन सफल होई गेआ। सो, मी बी अज्ज अक्खां खोह्लियै गल्ल करनी पौनी, मी खुब्भी गेआ ते निकलना मुश्कल। इस करियै आओ, क्लोज करचै इसी, जेह्ड़ी माया खिल्लरी दी ऐ ना, इसी क्लोज करचै। भगवान कृष्ण दा बड़ा बड्डा परिवार ऐ। समें-समें दे उप्पर भगवान अपने बच्चें गी समें दिंदे न, उं'दे कोल बौंह्दे न, अनेको अनेक उ'नेंगी कथां वार्ता सुनांदे न। इक दिन द्वारकाधीश दे मित्र सुदामा दी पत्नी सुदामा गी आखदी ऐ, सुदामा गी आखदी ऐ, "स्वामी जी, जेह्ड़ियां पैह्लियां पत्नियां ओह् इ'यां गै आखदियां, स्वामी जी, नांऽ नेईं लैंदियां अपने घरै आह्ले दा। जनानी ने अपने घरै आह्ले दा नांऽ नेईं लैना चाहिदा, बड़ा अपराध ऐ। और बंदे ने जनानी दा नांऽ बी नेईं लैना चाहिदा।" उम्र च बेशक ना 10 साल पत्नी छोटी होंदी ही, बजुर्ग अनपढ़ होंदे हे, लेकिन बंदा कदें जनानी दा नांऽ लेइयै नेईं पुकारदा, जनानी बंदे दा नांऽ लेइयै नेईं पुकारदी। इत्थै गै बुड्ढियां माता बैठी दियां न, मी नेईं लगदा इ'नें अपने पति दा कुतै नांऽ लैता होऐ, जां पति ने पत्नी दा नांऽ लैता होऐ। ओह् बेचारियां अनपढ़ जरूर ऐ हियां, लेकिन ओह् नांऽ नेईं लैंदियां। अज्जै कल्लै आह्लियां नांऽ लेइयै पुकारदियां, खास करियै ग्राएं च थोह्ड़ियां डरदियां ओह् सस्सू सौह्रे कोला। जेह्ड़ियां सस्सू सौह्रे कोला बक्ख होंदियां, शैह्रें बिच नांऽ लेइयै पुकारदियां, महाराज, पति दी कोई इज्जत नेईं रेही। नांऽ लेई लेइयै पुकारदियां, मैं पढ़ी दियां न महाराज। साढ़े मिश्रा साहब अज्ज फिर उं'दा आगमन होया, जोरदार ताली कन्नै स्वागत। नांऽ लेइयै पुकारदियां न, मैं कन्नै कन्नै सुनेआ महाराज, पढ़ी लिखी दियां मैडमां लग्गी दियां, खसमै दी इन्नी इज्जत नेईं रेही। कि पैसे कमा दियां न, ओह् बंदा बनी गेदियां न, नोट कमा दियां, उसी केह् जरूरत ऐ खसमै दी? जेह्दी नौकरी लग्गी दी ऐ, ओह् खसमै हटदे केईं नौकर रक्खी लैंदी। कोई नाराज निं होई जाए मां। केईं बारी मेरे शब्द इ'यां निकली जंदे न तीरें आह्ला लेखा, लेकिन उं'दे बिच कोई ना कोई जरूर रहस्य छुपे दा होंदा। पैह्लें कमाई नेईं है करदियां, लेकिन कदर जरूर होंदी है। हुन दोए मर्द बनी गे, इस करियै जरूरत नेईं। तो पैह्लें नांऽ नेईं लैंदियां, अजकल नांऽ बंदा बी जनानी दा लेई लैंदा ऐ और जनानी बी बंदे दा नांऽ। तो पैह्लें पता कि'यां कम्म चलदा हा? पैह्लें जनानी ने बंदे गी बाज देनी होऐ, तो नांऽ नेईं लैंदी, ओह् जागत दा नांऽ लेइयै पुकारदी। गीता दे पापा, तुस बजार जाना ना, तौले आह्नेओ उं'दे बाकी। ते ओह् बी आखदे हे, उ'नें बी अग्गूं इ'यां गै आखना, जिसलै बाज मारनी, चंपा दी मां, ओह् फलानी दे सनेहा भेजे दा ही ऐ। मतलब, बच्चे दा नांऽ लेइयै ते फिर बोलना, नांऽ निं लैंदे। उ'न्नै जागतें दे पापा करियै, रिंकू दे पापा जां पिंटू दे पापा, और केईं बारी गल्ल इन्नी जल्दी बिच होंदी ही, एमरजेंसी सुनानी पौंदी ही, रिंकू पिंटू बिच्चा कटोई जंदा, सिद्धा खोई जंदा, "पापा।" रिंकू दा पापा खोंदा गै नेईं, केईं रिंकू कटोई जाना, सिद्धा पापा गै खोई जंदा। इन्ना मान सम्मान करदे हे इक दूए दा। में अपने माता पिता गी दिक्खे दा ऐ, सारी फैमिली च निक्का आं। 2 साल होए मेरी माता ने गेदे, 15-17 साल होए पिता होरें गी गेदे, लेकिन कदें नहीं दिक्खेआ। मेरे पिता हुंदा नांऽ बड़ा शैल हा, हरि। मेरे बाबा जी ने उं'दा नांऽ पाए दा हरि। तो मेरी मां ने कदें हरी मर्च नहीं बोलेआ, हरी मर्च नहीं कदें उ'न्नै आखेआ। मर्च गी बोलदे, "ओह् सैल्ली मर्च लेआओ जां लाल मर्च लेआओ", हरी कदें बोलेआ ही नहीं। बाबा जी दा नांऽ साढ़े दा बूटा राम हा, तो मेरी मां ने कदें बूटा बोलेआ गै नहीं। ओह् आखदी, "ओह् फलाने दा तीला।" ओह् तुलसी दा तीला उत्थै लग्गे दा ना, मर्चें दा तीला लग्गे दा ना, भट्ठें दा तीला लग्गे दा ना, इ'यां बोलदी ही, ओह् बूटा नहीं बोलदी, इ'यां कम्म चलदा हा। और मेरी मां दा नांऽ हा राम प्यारी, पिता हुंदा नांऽ हा हरि, माता हुंदा नांऽ हा राम प्यारी। पैह्लें पैह्लें नांऽ बी ते इ'यै नेह् होंदे हे, मुंहा दा नांऽ लैओ राम प्यारी, लेकिन मेरे पिता होरें कदें नहीं आखेआ राम प्यारी। ओह् बच्चें दा नांऽ लेइयै, साढ़ा नांऽ लेइयै उ'नेंगी पुकारे। में अपनी अक्खियें दिक्खे दा ऐ। पर अज्ज पढ़े लिखे दे नांऽ लैंदे, और नांऽ लैने कन्नै आखदे कि उम्र घटदी ऐ, ते इस करियै उमरां घटदियां गै जा दियां न। एह् बल्लें बल्लें अग्गें अग्गें घटदियां गै जानियां न इस स्हाब। तुस बी अपने आह्ले दा नांऽ निं लै करै करो। उं'दा मान सम्मान करना पति दा फर्ज ऐ, पत्नी दा मान सम्मान करना, और पत्नी दा फर्ज ऐ पति दा मान सम्मान करै। इ'यै सब तो बड्डी भक्ति ऐ। जे जनानी बंदे दा आपूं बिच्चें हिरख ऐ, प्रेम ऐ, ते में ते आखा दा, थुआढ़ा मंदर जाना सफल होई गेआ, थुआढ़ा तीर्थ जाना सफल होई गेआ, और थुआढ़ा 7 दिन कथा बिच फेरी पाना सफल होई गेआ। और जेकर अज्ज तरकालें जाइयै परतियै पतीले खड़की जान, भई हफ्ता होई गेआ, कोई मजा नहीं आया, पतीले खड़कना बंद होई गेदे न, ते फ्ही कथा सुनने दा कोई मतलब नहीं ऐ। इस करियै साढ़ी सोच बदलै, साढ़े विचार बदलन। सोच बदली तो नजारा बदला, किश्ती का रुख बदला तो किनारा बदला। इस करियै सोच बदलनी ऐ, विचार बदलना असें, कर्म बदलना ऐ, आदत बदलनी ऐ। तो अगर एह् सब किश बदली लेआ तो गल्ल बनी गेई। इस करियै में बोलना कि मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो। साढ़े मन दे विच बड़ियां तरंगां उठदियां न, नाना प्रकार दियां तरंगां उठदियां न, और जीव उथल पुथल होई जंदा ऐ। भक्ति च, पूजा च, पाठ च मन नहीं लगदा ऐ। नाना प्रकार दियां तरंगां उठदियां न, और अगर कोई शुभ तरंग उठदी ऐ तां खरी गल्ल ऐ, माड़ी तरंग कोई उठदी ऐ, तुरंत उत्थै गै सावधान होई जाओ, राम, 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 राम। समझो, होई गेआ भजन। जेह्ड़ी आदतां बुरियां न, एह्दा सुधार करी लैचै, बस हो गया भजन। आओ, मेरे कन्नै कन्नै थोड़ा जिहा ताली बजांदे होई इ'नें पंक्तियें गी गुनगुनाचै कि मन की तरंग मार लो, हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो। आया है तू कहां से और कहां जाएगा? आया है तू कहां से और कहां जाएगा? आया है तू कहां से और कहां जाएगा? इतना ही दिल विचार लो, इतना ही दिल विचार लो, बस हो गया भजन। इतना ही दिल विचार लो, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन की, मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। कोई तुम्हें बुरा कहे, तुम सुनकर क्षमा करो। कोई तुम्हें बुरा कहे, ये गल चला ही ना। कोई तुम्हें बुरा कहे, तुम सुनकर क्षमा करो। बानी का सुर सुधार लो, बानी का सुर सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो। अजनबों के साथ में जितनी बने करो, नेकी सबों के साथ में जितनी बने करो। हाँ, नेकी सबों के साथ में जितनी बने करो। मत फिर बदी का वार लो, बस हो गया भजन। मत फिर बदी का वार लो, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन की, हाँ, मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। नजरों में तेरी दोष है। नजरों में तेरी दोष है, दुनिया निहारती। नजरों में तेरी दोष है, दुनिया है निहारती। भक्ति का, हो भक्ति का सुरमा डाल लो, बस हो गया भजन। भक्ति का अंजन डाल लो, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन की, ओ जी मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो। जे महल माड़ियां ना तेरे साथ जाएगी, जे महल माड़ियां ना तेरे साथ जाएगी। अरे गुरु की महिमा को जान लो, तेरा हो गया भजन। अनमोल ब्रह्मानंद जो चाहिए सदा, अनमोल ब्रह्मानंद जो चाहिए सदा, अनमोल ब्रह्मानंद जो चाहिए सदा। किसी से प्रेम और किसी से छल कपट, किसी से द्वेष, किसी से ईर्ष्या। अरे वो घट घट वासी है, इसलिए ब्रह्मानंद अनमोल जो चाहिए सदा, जो चाहिए सदा। एक घट घट में राम निहार लो। घट घट में राम निहार लो, घट घट में नाम निहार लो, घट घट में राम निहार लो, बस हो गया भजन। कण कण में राम निहार लो, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। बस हो गया भजन, बस हो गया भजन, बस हो गया भजन, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। भगवान के सखा हैं, भगवान के बचपन के मित्र हैं सुदामा, और सुदामा ने अपने मन की तरंग को मार रखा है। भजन करदे न, लेकिन कुसै गी कदे परेशान नहीं करदे, ना कदे कुसै कोला किश मंगदे न। जो मिस्सा लूना मिली जंदा, खाइयै ढिड्ड भरदे न और हर वक्त कृष्णा, कृष्णा, कृष्णा पुकारदे न। घर झोंपड़ी ऐ, सुदामा दी पत्नी सुशीला सुदामा गी आखदी ऐ, "थुआड़े बचपन दे यार न कृष्णा, कदें उ'नेंगी मिलन बी गे ओ, कदें उं'दी याद औंदी ऐ?" सुदामा आखदे, "में रोज मिलना।" सुशीला आखदी, "कि'यां मिलदे ओ, मिगी निं पता, कदूं गे तुस मिलने?" आखन लगे, "सुशीला, मेरे यार गी मिलने लेई जाने दी जरूरत नेईं, मेरा यार तो आपे चली औंदा, दर्शन देई ओड़दा।" ओह् कि'यां? तो सुदामा ने चापी लगाई, अक्खां बंद करियै दस्सेआ, आखन लगे, "देवी, अक्खां बंद करना, अपने हिरदे दे विच मैं रोज अपने मित्र कृष्ण दा मिलन करी लैना, मेरे भीतर ते बैठे दा ऐ।" सुशीला सोच ली, "इ'यां कल्याण कि'यां होग? द्वारकाधीश कोल जाङन, इंदी गरीबी हालत दिखङन, तो मत कोई ना कोई उपाय सोचङन।" सुदामा दी पत्नी आखदी कि तुस जाइयै शरीर सहित जाओ और मिलो उ'नेंगी। सुदामा आखदे, "सुशीला, तुगी पता ऐ ना, मित्तर दे घर जाना होऐ ते खाली नेईं जाना, मित्तरै दे घर जाना होऐ किश लेइयै जाना। जेह्ड़ा कोई जिगरी मित्तर ऐ, दिल दा, दिली मित्तर ऐ, ओह्दे घर खाली मत जाओ। मित्तर भगवान दा स्वरूप होंदा ऐ। गुरु दे घर भी खाली नेईं जाना चाहिदा, मंदर भी खाली नेईं जाना चाहिदा, तीर्थें भी खाली नेईं जाना। कोई चिल्लर गै लेई जाओ, कोई आटा गै किलो खंड लेई जाओ, कुतै मच्छियें गी पाई आओ। कोई जेह्ड़े मंगने लेई बैठे दे होने, जिंदियां लत्तां बाह्मां नेईं, उ'नेंगी गै कोई पैसा वैसा दान करियो। खाली निं जाओ। मंदर जाओ तो भी खाली निं जाओ, लोटा पानी लेई जाओ, द्रुब्बां लेई जाओ, तुलसी दल लेई जाओ। सत्संग कथा विच जाना, खाली मत जाओ, कोई प्रसाद गै लेई जाओ। चलो, कोई जेह्ड़े आए दे न, उ'नें प्रसाद फुल्लियां गै सेही बंडी ओड़ो।" सुदामा आखदे, "एह् पंज जगह ऐसियां न जित्थै खाली निं जाना होंदा, और तुगी पता घर दी कंडीशन बड़ी खराब ऐ।" सुशीला आखदी, "मैं सारी व्यवस्था करनी आं, तुस त्यारी करो।" पंजें घरें दे चावल मंगियै लेई औंदी ऐ और 20 जगह दा फट्टी दी धोती जेह्ड़ी ऐ, ओह्दे विच ओह् पोटली बन्नियै लाल, पीले, छोटे, मोटे, रंग बरंगे चावल दी पोटली बन्नियै अपनी गरीबी दा परिचय भेजा दी ऐ भगवान दे हत्थ। सुदामा ओह् पोटली लेइयै चली पे, हत्थ विच लाठी पकड़ी दी ऐ। 6 म्हीने जंदे लग्गे, भगवान दी द्वारका च पुजदे 6 म्हीने लग्गी गे। भगवान दे पहरेदारें सुदामा दा बड़ा स्वागत कीता, उ'नेंगी बिठाया और द्वारकाधीश दपैह्र दा भोजन करियै विश्राम करने गी अपने कक्ष विच चली गेदे हे। भगवान दे पहरेदार सुदामा गी आखदे, "ब्राह्मण देवता, कृष्ण महाराज विश्राम करने गी गे न, अस थुआड़ी सूचना दिन्ने आं। जेकर उ'नें विश्राम नेईं कीता ऐ, शयन नेईं कीता, थुआड़ी सूचना हुनै पजाने आं अस।" सुदामा दा बड़ा आदर होया, सुदामा गी बिठाया। भगवान द्वारकाधीश अपने विश्राम कक्ष दे विच जि'यां पुज्जे, भगवान दे द्वारपाल न जय विजय, उ'नें भगवान दे कक्ष विच जाइयै प्रणाम कीता। आखले, "प्रभु, थुआड़े विश्राम विच बाधा पाइयै क्षमा करना, कोई तेजस्वी ब्राह्मण द्वार पर आया ऐ, बड़ा मस्तक पर तेज, अक्खियें च बड़ा नूर ऐ, पर शरीर बड़ा दुबला पतला ऐ, इक इक हड्डी कोई उं'दी गिनी लै, शरीर पर कोई कपड़ा बी साबत नेईं, और थुआड़ा बचपन दा कोई यार ऐ।" ओह् आखा दे कि कृष्ण मेरा लंगोटिया यार, अस कट्ठे जीवन बिताया ऐ। और महाराज, पैर दियां ब्याहियां बड़ियां फुटी दियां ओह्दियां। शीश पगा ना जगह तन पे, ना जाने कौन से, कहां से आए हैं, किस गांव से आए हैं, एह् ते पुच्छेआ नेईं, पर लगदा ऐ कि कोई बड़े दूर सफर करियै आए न, इस करियै बड़े थक्के थक्के दे मसूस होआ दे हे। शरीर पर उं'दे कोई धोती नेईं, बस फटी जेही दी धोती ऐ, फटे जेह्दा गमछा ऐ, धोती फटी सी लटी दुपट्टी और पाए उपासन की नहीं सामा। पैरें तो चरण पादुका बी नेईं, नंगे पैर न, ब्याहियां फुटी दियां न, और हड्डियें दा पिंजर गै लब्भा दा महाराज। ओह्दे शरीर उप्पर ते लगदा ऐ कि मास है नेईं, महीने दे कोई 20-25 बर्त गै करदा होना ओह्। भगवान सोची ले, ऐसा भक्त मेरा केह्ड़ा आई ऐ जेह्ड़ा मेरा यार आखा दा ऐ कि मेरा यार, कोई ऐसा ब्राह्मण केह्ड़ा आई ऐ जेह्ड़ा इन्नी गरीबी हालत बिच ऐ? मैं ते कुसै बी अपने भक्त दी गरीबी रौह्न गै निं दित्ती। जेह्ड़ा मेरी कोई भक्ति करदा ऐ, मैं ओह्दी परीक्षा लैना कि एह् सचमुच मेरा भक्त है कि नेईं। अगर ओह् सचमुच मेरा दिलू भक्त ऐ, तो मैं उसी इन्ना माला माल करी ओड़ना, गरीबी ओह्दी रौह्न गै निं दिंदा ऐ। पर भगवान सोचदे, मेरे द्वार च कोई अगर आंदा ऐ, मैं खाली उसी कदें मोड़ेआ ही नेईं, उसी कदें खाली नेईं लौटाया मैं। पर एह् केह्ड़ा मेरा भक्त होई सकदा ऐ? भगवान सोचा दे गै न कि कुतै सुदामा ते निं आई गे, जेह्ड़ा मेरा बचपन दा मित्र ऐ और मैं ओह्दी गरीबी दूर निं करी पाया। उ'नें आखेआ, "ओह् सुदामा है, ओह् ब्राह्मण है कुत्थै?" आखन लगे, "द्वारे दे उप्पर खड़ा ऐ, ड्योढ़ी च खड़ा ऐ।" द्वार खड़ो द्विज दुर्बल एक रह्यो, छकी सो वसुधा अभिरामा। भगवान आखन लगे, इन्नी लम्मी चौड़ी ओह्दी रूपरेखा सानू बनाइयै दस्सा दे, मिगी निं पता चला दा। तुसें नांऽ पुच्छना हा उसी। तो पहरेदार आखन लगे, "महाराज, नाम भी पूछा।"